ए हरे पापा के परी, अंशु रानी। झूलना म कैसे एंजॉय करत हे। परी पापा। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। त आशा करत हव संगवारी हो कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ महू बने हव। त आज मैं दिखात हव संगवारी हो कि परी के बड़े पापा ह ओकर बर झूला लाए हवे तेला, अउ ओकर पापा ह आज बांधही घलो, त ओला झूला में बैठार के झुलाबो, तेकर पूरा वीडियो बनाबो संगवारी हो। त जैसे कि आप मन जानते हो कि हमर सामने कैमरा खराब हो गे हे, त पीछे कैमरा से वीडियो शूट करे ल पड़थे। त आज भी परी के पापा ह पीछे कैमरा से हमर वीडियो शूट करत हवे। अउ ये परी के तबीयत ठीक नहीं संगवारी हो, तेकर सेती थोड़ा गुम हे, रोवत हेवे, नहीं त ऐसे एक तरी खेलथे, आप मन तो देखेच हव वीडियो में। त चलो संगवारी हो, आप मन ला मैं ह दिखात हव झूला ला। त ए हरे संगवारी हो परी के झूला हे, देखा। उठ ना बेबी। त देखो संगवारी हो, ए हरे झूला परी के, प्लास्टिक वाले हरे, थोड़ा चेयर टाइप में हवे, अउ ए सीट बेल्ट हरे, अउ ये सेफ्टी के लिए लगे रहिथे तुतरू, ए में थोड़ा ये हवे, तुतरू घलो लगे हवे, ए बजथे। ये दे, एमा आवाज भी आथे, परी ह बैठी झूला झूली। ओ, मैं बैठार के दिखात हव संगवारी हो आप मन ला। हाँ रे बेटा, तू तो बैठ जा। ए देखो, मोर परी ह बैठ गे हवे। एला जब ऊपर में हमन ह बांधबो, त अउ खूब एंजॉय करही, झुलाबो त। ए ह सीट बेल्ट हरे, एला ऐसे सेफ्टी के लिए बांधे लगथे। ये दे, ताकि एकर से परी ह नइ गिरय, सेफ रही। अब एहा ऐसे पूरा लगे रही एहा। तहन ए साइड से ना, ये जो हुक दे हवे, तेला ना ऊपर में अरझाबो हमन ह, तहन झुलाबो, तहन खेलही परी ह, झूलही घलो, है ना परी? त ठीक है संगवारी हो, त आप मन ला दिखात हव कि परी पापा ह झूला बांधत तेला। त देखा संगवारी हो, परी कैसे अभी ले खेलत हवे अपन झूलना में, चालू कर दिस हवे, कतना खूब एंजॉय करत हवे परी। अच्छा है बेटी झूलना हा, तुतरू, मजा आत हे, मजा आए, अउ मजा आई बेटी। ये दे छोड़ा नहीं छोड़त। चल बेटी, ऊपर में बांधही त झूलबे, त आजा। त चलो संगवारी हो, परी पापा झूलना बांधत हवे, तेला दिखात हव आप मन ला। फिर पूरा झूला बन जही, तेकर बाद परी बैठा के झुलाबो, तेकरो भूल दिखाबो आप मन ला, कैसे खुश हे परी ह तेला। त चलो। तो देखा संगवारी हो, ये परी के पापा झूलना ला बांधत हवे ऊपर में। ते दे पूरा अरझावत हवे सीढ़िया में चघ के। कतको ऊंचा रही? बस उतने रख ना। ठीक है। हाँ। ज्यादा नहीं पक्का। ठीक है उतना। जो एकर रस्सी दे हवे अरझाए बर संगवारी हो, ते ह छोटे हवे, त ऊपर से तार में करके फंसावत हवे, काबर कि बहुत ऊंचा हवे ते। ये देखो नीचे हवे, फिर भी बहुत ऊंचा हवे। तब काम चलाए बर अतना काफी हवे परी के झूले बर। तो देखो संगवारी हो, परी के झुलना पूरा बन के तैयार हो गे, पूरा बंधा गे अच्छा से, मजबूती से। अब परी एमे अच्छा से झूल सकत हवे, त बैठार के झुलाबो। त देखो, ले बैठा। परी देख, गोल धर। त देखा संगवारी हो, परी ह तो बैठ गे ए दे, अउ एकर सीट बेल्ट घलो लगाबो ए दे। एमे दे हवे सेफ्टी के लिए, गिरे मत करके। त ए दे लग गे। अउ देखा परी कइसे बैठे। ये हो जा बेटी, पीछे थोड़ा घुस जा। अउ ये भी थोड़ा रोका है सेफ्टी के लिए, गिरे मत करके। अब झुलाओ परी, मजा आथे। डराथे। एती बार आथे त डराथे। परी पापा, ओए। झूल रहा है, परी है। नहीं बोलना चाहता, आए हुआ है। तो देखा संगवारी हो, परी के साथ झूले बर अउ खेले बर गुड्डा घलो आगे हवे, त ओकर पीछे में हवे, त झूलत हवे उहू ह परी सन। तुतरू हरे। बजा बेटा, ते हरे। बजा। ते बजा जा। बजा नहीं दे। परी कइसे देखत हे? ए, परी कइसे देखत हे? बजा दे बेटा। बजा न परी, कइसे हंसत हे परी ह? हाँ, देखो, गुड्डा बढ़िया है। ओरिजिनल लगा, अपन ओरिजिनल लगा। मस्त है। ये कर स्माइल, ये। लुक, लुक रे बेटा। सोज घुमा ना जी, सोज। गोल गोल घुमात हे रे। गोल गोल नहीं घूमे रानी। आया, आया, आया। मुझको भी देखा। परी, कोन ला हे बेटा झुलना ला? बड़े पापा। झूलत हस। साक्षी दीदी कब बुलाबे? हम दोनों बहिनी झूलू। साक्षी दीदी अउ ते। ना परी? हाँ, हाँ। एकर बर ठीक होय हे। ए झुलना में नहीं गिरस ना बेटा, मस्त है कुर्सी के, बैठे रहिबे। ज्यादा नहीं होत चाची होती का? नहीं, ठीक है। देखा बेचारी ये मोबाइल ला। कैसे हंसत हे? मोला मत खींचा। तोरो आथे। हाँ। ए हरे हमर आरू चारू बेटा। अब ए हरे एक झन ह जग्गा, कार्टून में रहिथे तइसने जग्गा बुग्गा तइसे हरे। अब बोतल दिखा। ए हरे पापा के परी, अंशु रानी। झुलना में कैसे एंजॉय करत हे। ए बेंजो बजा चाची, और बेंजो। हाँ, बेंजो बजा। मतलब जूम में, एदे में लाग दिखा चेहरा में। पापा, पापा। काला देखथस रानी? पापा। स्माइल दे दे।